सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। समारू, अरे समारू, बिहाने ले भात साग ला रांध के मड़ा हों, फेर हमर घर ए टूरा कहाँ हे कोन जनी दाई? खाए पिए के तो सुधे नइ हे, दिन भर मोबाइल ला धरे रहिथे अउ आँखी ल गड़ाए रहिथे मोबाइल में। अब पढ़ाई लिखाई के तो एक कनिक ठिकाना नइ हे। हफ्ता भर होगे टूरा ह नहाए नइ हे ते। कहाँ हे टूरा ह, जावत हों, टूरा कान ला अलट के नहाए बइठारहूँ। समारू, अरे समारू, अरे टूरा कहाँ हवस रे? समारू, अरे समारू। दाई, मत खोज मोला ए तन्हाई में, मत खोज मोला ए तन्हाई में, मैं घुसे बइठे हों रजाई में। आहा दे, ए टूरा तो अभी ले लात दे के सुते हे। चल रे टूरा उठ। नहीं वो, सुतन दे रे एक कनिक। वाह रे घोड़ा, टेम ला देख, 12 बज गे। चल उठ, जल्दी उठ। नहीं वो, बहिर कोती देख, आज तो घाम घलोक नहीं होए हे, मैं आज नहीं उठों। वाह रे टूरा, एक चटकन मारहूँ ते का तोर ददा घलोक उठही। चल उठ, जल्दी नहा के आ। ये दाई, नहाए के बात झन कर वो दाई, अब्बड़ जाड़ लागत हे, आज तो बिल्कुल नहीं नहा सकों मैं हा। हत्त रे असाद, अब्बड़ जाड़, अब्बड़ जाड़ कहि के हफ्ता दिन हो गे नी नहास ते हा। अब तो तेहा सूरा कस बस्साथस। चल उठ, जल्दी नहा के आ। दाई, मैं नहा तो लेतेंव वो, फेर कालिच्चे मैं पेपर में एक ठक खबर पढ़ेंव, मोर होश उड़ गे वो। अई, अइसे का खबर पढ़ डरे टूरा, जेमे ते मरे जात हस? मरेच के खबर हरे वो। अई, काय खबर रे टूरा, महूँ ल बता ना। मैं पेपर में पढ़ेंव कि ठंड के वजह से 15 लोग की जान गई कहि के, तेकरे सेती मैं फैसला ले हों, नहाना वहाना जाए भाड़ में, जिंदगी रही त गर्मी में घलोक नहा लेबो। वाह रे ढोर, बहाना मारे बर तो तोला देखा दे। अरे बहाना नहीं वो गौकिन। अच्छा सुन ना, एक बात ला मैं आज पतिया गेंव वो। अई, का बात ला टूरा? आज मैं ह ए बात ला मान गेंव कि भगवान के घर में देर हे अंधेर नहीं। अई, वो कइसे? गर्मी के दिन में हमर टंकी के पानी अब्बड़ तीपत रहिस वो, त मैं भगवान से प्रार्थना करे रहेंव कि हमर टंकी के पानी ला ठंडा कर दे कहि के। त मोर प्रार्थना ला अभी भगवान ह सुनिस हे, तभे तो हमर टंकी के पानी कनकन ले ठंडा हो गे हे। अच्छा, अइसे का? हाँ वो, अब मैं फेर भगवान से प्रार्थना करत हों। अई, अब का प्रार्थना करत हस रे टूरा? कि हमर टंकी के पानी ला फेर गरम कर दे भगवान कहि के। अई। हाँ वो, अब जब ना गर्मी के दिन में हमर टंकी के पानी फेर गरम हो जही ना, तब नहाहूँ। धुर रे पोचहा नहीं तो, तोला सरम नी लागे अपन दाई के आगू में लबारी मारत हस? अब ते उठत हस कि तोला मैं बताओं अब? आय, अरे, अरे, सुन ना वो दाई, आजकल मोला भारी टेंशन हो गे हे वो। अई, तोला का टेंशन हो गे हे रे टूरा? बने तो कोटकोट ले खावत हस, पियत हस, अउ लात दे के सुतत हस, तोला काय चीज के टेंशन हो गे हे? अब तोला काय बताओं दाई, मोर टेंशन ला सुन के तहू ला टेंशन हो जही। अई, बता ना बेटा, तोला काय चीज के टेंशन हावे रे? दाई, मोला ए बात के भारी टेंशन हे वो, जब मैं रात कुन सुते रथों ना, तब मोर रजाई में हवा कते कोती ल घुस जथे, मोला समझ नहीं आय यार। धुर रे, लफरहा नहीं तो, बहुत हो गे तोर लफर लफर। आखिरी घांव पूछत हों, जाबे कि नी जास नहाए बर? मैं नी जावों। रुक रे टूरा, अभी तोला बताथों मैं हा। ए ले रे असाद। ए दाई, ए दाई, ए दाई। हू, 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 हा, हा। अब नहा बिस्तर में सुते सुते ठंडा ठंडा पानी में। कनकन ले ठंडा हे वो दाई। हा, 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 हू, हू, हू।